इल्तिफ़ा खां सवा के सोच खां सवा त का शइ कान थी ठही सघे। मिसाल तौर तव्हां ॻोठ जी ॻाल्हि था कयो कि ॻोठ जेकॾहिं तव्हां अॼु ठाहियो त ॻोठ जे लाइ कुझु सोचो, को मस्जिद हुजणु खपे, के तव्हां हवा जा वकरा हुजणु खपनि, के पाणी जा लाहा हुजणु खपनि, के रोड रस्ता हुजणु खपनि। केतिरियूं ॻाल्हियूं माण्हू सोचे थो हिकिड़े ॻोठ जे लाइ। त अलाह तबारक व तआला जिन काइनात खे सोचियो त अलाह रब्बुल आलमीन काइनात जे लाइ वॾा मनसूबा सोचिया। पोइ अलाह तबारक व तआला जा उहे माना बि दुनिया में रहंदा जेके रब काइनात खे पंहिंजो मालिक करे मञनि था, ऐं अहिड़ा बि इंसान दुनिया में रहंदा जेके अलाह रब्बुल आलमीन खे मञनि ई कोन था। कुझु न बसि दुनिया ईअं ठही वई हली। दुनिया में माना को बि मालिक कोन्हे, को बि ख़ालिक कोन्हे, को बि रसूल कोन्हे, को बि क़ुर कोन्हे, का बि आख़िरत कोन्हे, का जुर्म कोन्हे, को गुनाह कोन्हे, को सवाब कोन्हे, बसि दुनिया ईअं ई आहे। इंसान जानवर वांगुरु ढोर वांगुरु आयो, खाधई पीतई चढ़ी हलियो, बसि ॻाल्हि ख़तमु। अहिड़ा इंसान बि आहिनि दुनिया में, अहिड़ा इंसान दुनिया में मौजूदु आहिनि जंहिंजो नज़रियो इहो आहे। त हाणे अलाह तबारक व तआला कंहिंखे मुखातिब थियो? अलाह रब्बुल आलमीन उन्हनि खे मुखातिब थियो जेके चवंदा त असां अलाह तोखे पंहिंजो मालिक करे मञो। या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस सियाम, मूं तव्हांजे मथां लिखी छॾिया रोज़ा। किताबत हूंदी आहे, लिखबो आहे, कुतिबा लिखी छॾिया, मुक़ररु करे छॾिया। ॻोठ ॿधबो आहे त रात में ॻाल्हि किथे लिखत थींदी आहे न, पोइ जंहिंजे नाले लिखत थी उनजी थी वई, उहो मालिक थी वियो, धणी थी वियो, इहा शइ उनजी थी वई। त तव्हांजे लाइ हिकिड़ी शइ मुक़ररु थी वई, जिन ईमान आंदो, जिन कलमो पढ़ियो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह, उन्हनि जे लाइ हिकिड़ी शइ थी वई। त हाणे अलाह रब्बुल आलमीन उन्हनि जे मथां मुक़ररु करे छॾियो, लाज़िम करे छॾियो, फर्ज़ करे छॾियो, आयत करे छॾियो, इहे माण्हू रोज़ा रखंदा आहिनि। कमा कुतिबा अलल लज़ीना मिन क़ब्लिकुम, जी त तव्हां खां अॻियनि जे मथां बि रोज़ा फर्ज़ कया विया हुआ। हाणे पहिरीं तव्हां ॾिठो त अहले ईमान खे लाज़ी मुखातिब थियो, मुशरिकनि खे, काफ़िरनि खे, मुनाफ़िक़नि खे, आम इंसाननि खे मुखातिब कोन्हे लाज़ी। ख़ासि तौर ते उन्हनि सां मुखातिब आहे जिन ईमान आंदो अलाह रब्बुल आलमीन जी ज़ात ते। पोइ जिन ईमान आंदो वरी अलाह रब्बुल आलमीन उन्हनि खे चए थो त मूं तव्हांजे मथां रोज़ा मुक़ररु करे छॾिया, फर्ज़ करे छॾिया। हाणे अलाह तबारक व तआला जेके रोज़ा फर्ज़ कया आहिनि, इन जे बारे में रब काइनात ॿुधे पियो त कमा कुतिबा अलल लज़ीना मिन क़ब्लिकुम, मूं तव्हां खां अॻियनि जे मथां बि रोज़ा फर्ज़ कया आहिनि। इन जो सबबु छा आहे जो रब काइनात ॿुधाए पियो त मूं तव्हां खां अॻियनि ते बि रोज़ा फर्ज़ कया? इहो इन करे थो ॿुधाए त अलाह तबारक व तआला जो ही आख़िरी पैगंबर हो मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हिन दुनिया में पाण छोकिरनि खां पोइ पैगंबर न आहे अचिणो, ही उम्मत मोहम्मद जी जेका पाण सॾु आहियूं, मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मञंदड़ पाण आहियूं। त पाण खां अॻु में त ॿिया पैगंबर आयल हुआ, नबी साईं खां अॻु में ईसा अलैहिस्सलाम हुआ, हुनजा मञंदड़ ईसाई सॾु आहिनि। मूसा अलैहिस्सलाम जा मञंदड़ खे यहूदी सॾिबो आहे। अहिड़े नमूने बनी इसराइल सॾिबो आहे, ॿियूं क़ौमूं हुयूं। अगरि दाऊद जी उम्मत बि अलॻि हुई, मुख़्तलिफ़ नबियुनि जी उम्मतूं अलॻि रहियूं। पोइ रब काइनात फरमाए थो त सभई नबी जेके हुआ उन्हनि सभिनी जी उम्मतुनि में मुख़्तलिफ़ इबादतूं रखियूं, कंहिंखे का इबादत चयूं, कंहिंखे का इबादत चयूं, पर मूं हिकिड़ी इबादत अहिड़ी आहे जेका आदम अलैहिस्सलाम खां वठी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत ऐं सभिनी में उहा रखी, सभिनी लाइ मुक़ररु कई। ऐं उहा कहिड़ी इबादत हुई? उहा इबादत हुई रोज़ो। हाणे इहो रब काइनात छो थो ॿुधाए त मूं रोज़ो उहा इबादत जेका आदम अलैहिस्सलाम खां वठी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत ताईं हर नबी जी उम्मत ते मुक़ररु कयो आहे। पोइ उन में फ़र्क़ु हो, किन जा रोज़ा जल्दी ख़तमु थींदा, किन जा रोज़ा देरि सां ख़तमु थींदा, किन जा रोज़ा केतिरी तइदाद जा हूंदा, किन जा रोज़ा केतिरे तइदाद जा हूंदा, किन जा रोज़ा कहिड़नि महीननि में हूंदा, किन जा कहिड़नि महीननि में हूंदा हुआ। महीना फ़र्क़ु हुआ, वक़्त जो फ़र्क़ु हो, ॾींहंनि जो फ़र्क़ु हो, तादाद जो फ़र्क़ु हो, अलॻि ॻाल्हियूं आहिनि। पर रोज़ो जेको इबादत आहे, इहा इबादत हर नबी जी उम्मत ते फ़र्ज़, मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत ते फ़र्ज़ थी। रब काइनात ॿुधाए इन करे पियो त अलाह तबारक व तआला खे बि केतिरियूं ई इबादतूं महबूब आहिनि, प्यारियूं आहिनि, अज़ीज़ आहिनि, वणंदड़ आहिनि। उन्हनि इबादतुनि मां रोज़ो हिकिड़ी इबादत आहे जेका अलाह ताला खे ॾाढी प्यारी ऐं छो न प्यारी लॻे। हीअं तव्हां तो पाण रोज़ो खोलियोसीं, अॼु केॾी सॼी गर्मी हुई, केॾो माना सिध टामणी आहियूं बीठो, पघर उठा पे, बुख लॻी पे, उञ लॻी पे, पघर इंसाननि खे शल करे छॾियो हो, बर्दाश्त खां ॻाल्हि ॿाहिरि निकिरी वई। पर ॿार खां ॿार बि जेकॾहिं रोज़ो रखियो वेठो त उन रोज़ो टोड़ियो कोन पे। छो कोन पे रोज़ो टोड़ी? उनजो अलाह रब्बुल आलमीन जी ज़ात ते ईमान हो त मूं जेकॾहिं रोज़ो टोड़ियो त मुंहिंजो रब मूंखां नाराज़ थी वेंदो। बुख बर्दाश्त थियमि पर रब जी नाराज़गी बर्दाश्त कान थियमि, तकलीफ़ बर्दाश्त थियमि पर रब जी नाराज़गी बर्दाश्त कान्हे। त जेकॾहिं रब जी नाराज़गी बर्दाश्त न आहे ऐं रब जी नाराज़गी खां बचण जे लाइ रोज़े खे रछो पियो अचे, उनखे टोड़े कोन थो, ऐं बावजूदि इन जे जो तकलीफ़ आहे, परेशानी अथसि, हिमत कान अथसि, कमज़ोरी अथसि, सिहत ख़राबु अथसि, पर इन जे बावजूदि बि रमज़ान जा रोज़ा रखे पियो, सख़्ती में बि रोज़ा रखे पियो, गर्मी में बि रोज़ा रखे पियो। इन करे रखे पियो त न रखियमि त रब नाराज़ थी पवंदो, जो रब मुक़ररु कया आहिनि। त रब जे ईमान जे इज़हार जो इन खां वधीक बहितरीनु तरीक़ो कहिड़ो थी सघे? रब ते ईमान आंदो आहे,
जेकॾहिं इंसान जो ईमान ज़रे बराबरि में इंसान जे अंदरि मौजूदु आहे त पोइ उहो माण्हू रोज़ो ज़रूरु रखंदो आहे। हिकिड़ो मुफ़सिर क़ुर पंहिंजे तफ़सीर में लिखे थो त जेमहिल माण्हू मरी रहियो हूंदो आहे, ख़बर कान पवंदी त अञा जिस्म में साह अथसि या कोन अथसि, पोइ आख़िरी मरहलनि में आख़िरी घड़ियुनि में छा कंदा आहिनि, जो हिकिड़ो शीशो खणी के वात रखंदा अथसि, त जेकॾहिं अंदरां साह ईंदो वेंदो हूंदो त हुनजी बाफ़ थोरी घणी शीशे ते ज़ाहिर थी पवंदी, पोइ ख़बर पवंदी त हा वाक़ई इन जे अंदरि ईमान आहे या इन जे अंदरि ईमान न आहे, बाफ़ निकिती त माना ईमान आहे। त रोज़ो उहा बाफ़ वांगुरु आहे, कमज़ोर खां कमज़ोर ईमान बि जेकॾहिं कंहिंजे दिलि जे अंदरि आहे त उहो रोज़ो रखंदो, जेकॾहिं रोज़ो न रखियईं त माना उहो इस्लाम जे दायरे खां जहिड़ो करे खारिजे, माना उहो उनजो ईमान नकी थी वियो। हाणे जेको उहो चवे पियो त ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह, ए अलाह मूं तोखां सवाइ ॿियो कंहिंखे मालिक न मञो, रब न मञमि, पालनहार न मञमि, ख़ुदा करे न मञमि, तूं ई मुंहिंजो मालिक ऐं तूं ई मुंहिंजो ख़ालिक आहीं, पर मालिक त तूं मुंहिंजो आहीं, पर ॻाल्हि तुंहिंजी कोन मञंदसि। तूं त चईं पियो त रोज़ा रख, पर रोज़ा कोन रखंदसि। त जेकॾहिं इंसान पंहिंजे अमल सां ख़ुदा जे हुकुमनि खां इनकार करे छॾे त इहो इंसान त काफ़र सॾिबो, यानी की मुस्लमान सॾिबो। पोइ जेको रोज़ो न रखे हुनखे छा सॾिजे, हुनखे मोमिन मुस्लमान सॾिजे या काफ़र सॾिजे? उहो त कुफर जो अमल पियो करे, रोज़े खां इनकार करे, रोज़ो न रखी करे ख़ुदा जो हुकुम न मञे। जंहिं ख़ुदा जो हुकुम न मञियो त बाक़ी पोइ कंहिंजो हुकुम मञंदो उहो माण्हू वञी? त इहो माण्हू पोइ इस्लाम जे दायरे मां, ईमान जे दायरे मां ख़ारिज थी थो वञे, सवाइ इन जे जो हुन वटि को उज़ुर हुजे। ख़ुदा रब इज़्ज़त जे लाल उहे उज़ुर ॿुधाए छॾिया आहिनि। उज़ुर आहे बीमारी जो उज़ुर, इंसान खे अहिड़ी बीमारी आहे जेकॾहिं रोज़ो रखी त मरी पवंदो। मिसाल तौरु अॼुकल्ह जे दौर में ॾिसूं था शुगर जी बीमारी आहे, जेकॾहिं वक़्त ते मानी न खाधी, वक़्त ते खाधो न खाधई, वक़्त ते मिठो न खाधई, वक़्त ते दवा न पीतई, जिस्म मां शुगर जी लेवल घटिजी वेंदी हली, माण्हू मरी सघे थो। इहो माण्हू भले रोज़ो न रखे। डॉक्टरनि खां पुछी, डॉक्टर में चवां थी तूं जेकॾहिं रोज़ो रखंदे त तुंहिंजे जिस्म में जेका खंड जी लेवल आहे, शुगर जी लेवल आहे, घटिजी सघे थी, तूं मरी सघे थो। इहो माण्हू न रखे। या अहिड़ी का ॿी बीमारी हुजे त पोइ माण्हू न रखे। वरी ख़ुदा फरमाए त सफ़र में बि जेकॾहिं तूं आहीं, पंध में जेकॾहिं तूं आहीं, सफ़र में इंसान खे तकलीफ़ अची सघे थी, सफ़र में तूं भले रोज़ो न रख, पर पोइ वरी पूरा कॾहिं नहीं वञी पए सफ़र वारा ॾींहुं। त अलाह तबारक व तआला पंहिंजे बांदनि खे कहिड़ो हुकुम पियो ॾे, या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस सियाम कमा कुतिबा अलल लज़ीना मिन क़ब्लिकुम। मूं तव्हां खां अॻियनि ते बि रोज़ा रखिया में इन करे जो मूंखे वणनि था, रखिया में इन करे जो सफ़ा ॼिभ सुकी वई आहे, पाणी जो कतिरो बि पए पर इंसान तरी ख़ुशि थो थी पवे, पर कतिरो बि ज़बान जो पाणी जो पंहिंजे ज़बान ते रखण लाइ तयारु कोन्हे, जो ख़ुदा जो टप थियो, ख़ुदा जो ख़ौफ़ थियो। ख़ुदा थो फरमाए ईमान जी जेका तुंहिंजी इहा कैफ़ियत मूंखे ॾाढी वणे थी। हदीस में चवंदो इहा जेका इंसान सॼो ॾींहुं न खाए थो, ॾंदनि कोन थो ॾे सॼो ॾींहुं, त पोइ यकीनन वात में का धप थी पवे। इहा जेका वात जी धप ख़ुदा थो फरमाए त मूंखे अंबर खां वधीक इन जी ख़ुशबू थी महसूसु, रोज़ेदार जी वात जी धप। त ख़ुदा की इहा अज़ीज़ आहे बाने जी जेका सा अदा, ख़ुदा जी बारगाह में इहो रोज़ो, ख़ुदा जी इबादत, ख़ुदा जी परहेज़गारी वारो इहो तरीक़ो। हाणे ख़ुदा आख़िरी ॻाल्हि हिन आयत में बयानु फरमाए त लअल्लकुम तत्तकून, त जीअं तव्हांजे अंदरि परहेज़गारी पैदा थी सघे। लअल्लकुम तत्तकून। हाणे इन ॻाल्हि खे सम्झणु खपे, परहेज़ चइबो आहे रुकजण खे। माना जीअं असां बीमार थींदो आहे को माण्हू, उहो डॉक्टर वटि वेंदो आहे, डॉक्टर चवंदो आहे बाबा हाणे फलाणी शइ न खाइजी, फलाणी शइ न खाइजी, फलाणी शइ न खाइजी। मिसाल तौरु शुगर जे मरीज़ खे चइबो आहे त बाबा मिठो न खाइजी, खाईंदे त हाणे जेको मरी पवंदे, तकलीफ़ थी वेंदी, खंड जी लेवल जिस्म में वधी वेंदी हली, तोखे तकलीफ़ ॾींदी। हाणे परहेज़ छा अथसि त मिठो न खाए। हाणे इंसान जेकॾहिं रुकिजी वियो हलियो खंडु खाइण खां, मरीज़ शुगर वारो मरीज़, त उहो ज़िंदगी कुझु वधीक गुज़ारे वेंदो हलियो। पर जेकॾहिं शुगर न सरेम खंडु पियो खाईंदो त लाज़मी ॻाल्हि जल्दी मरी पवंदो आहे माण्हू। इहो त खंड खां हुनखे रुकजणो आहे, खंड खां हुनखे परहेज़ करणी आहे। त हिते जेको रब काइनात फरमायो त लअल्लकुम तत्तकून, त जीअं तव्हां रुकिजी वञो हलिया, परहेज़ करियो, परहेज़गार बणिजी वञो हलिया, त छा खां परहेज़ कयूं? कहिड़ी शइ खां परहेज़ कयो? रब काइनात परहेज़ थो गुनाहनि खां, नाफ़रमानी। तव्हां गुनाहनि खां बचण वारा बणिजी वञो, तव्हां अलाह ताला जी नाफ़रमानी खां बचण वारा बणिजी वञो हलिया। त रोज़ा उहा इबादत आहे जेका तव्हांखे अलाह तबारक ताला जी नाफ़रमानी खां बचण वारो बणाए थी। रोज़ो इहा इबादत आहे जेका अलाह रब्बुल आलमीन जी नाफ़रमानी खां बचण वारो बानो तव्हांखे बणाए थी। त रोज़ो अलाह रब्बुल आलमीन तव्हांखे छो ॾिनो, असांखे छो ॾिनो? त जीअं असांजे अंदरि उहा सख़्त पैदा थिए, ताक़त पैदा थिए, कुवत पैदा थिए, जो असां गुनाहनि खां बची सघूं। असां कमज़ोर इंसान आहियूं न, असां गुनाह कयूं था, ज़री ज़री ॻाल्हि ते असांजो ईमान कमज़ोर पइजी थो वञे हलियो। नंढी नंढी आज़माइश ते असां पंहिंजे ईमान जे मामलात में जेको आज़माइशुनि में पूरा कोन था हलूं। त ख़ुदा चए थो त जेके माण्हू रोज़ा रखंदा,
उन्हनि जे अंदरि एतिरी सख पैदा थी वेंदी, ताक़त पैदा थी वेंदी, कुवत पैदा थी वेंदी जो शैतान जे वसवसनि जो मुक़ाबिलो करे सघंदा। अंदरि जा जेके कमज़ोर इरादा आहिनि से मज़बूत इरादा बणिजी वेंदा हुआ। अंदरि जो कमज़ोर ईमान हिकिड़ो मज़बूत ईमान बणिजी वेंदो हलियो। त इहो रोज़ो तव्हांजे लाइ तव्हांजे ईमान खे ताक़तवर करण जो हिकिड़ो ज़रियो आहे, तव्हांजे ईमान खे ताज़े करण जो हिकिड़ो तरीक़ो आहे। हाणे इहो तव्हांजे ईमान खे ताक़तवर करण जो तरीक़ो कीअं हिन नंढी ॻाल्हि खे सम्झाए पंहिंजी गुफ़्तगू ख़तमु कंदसि। हाणे तव्हां हिन दुनिया में रहो था, असां सभिनी दुनिया में रहूं था, ऐं दुनिया जे में जेके मख़लूक रहनि थियूं, जेके असां खां सवाइ ॿियूं मख़लूकात आहिनि, असां उन्हनि खे ॾिसूं था। मिसाल तौर ही तव्हां इमाम बख़्शाइण जे ॻोठ वारा माण्हू, तव्हां जो जानवर पालण जो घणो तजुर्बो आहे, ढोर पालंदा आहियो, ढोर विकिणंदा आहियो, तव्हां थींदा आहियो, तव्हांखे ख़बर आहे। हाणे ढोर में इंसान में फ़र्क़ु महसूसु थिए थो, उहो आहे फ़र्क़ु ॿिन्ही में। ढोर बि खाए थो, तव्हां बि खायो था, ढोर बि पीए थो, तव्हां पियो था, ढोर बि सुम्हे थो, तव्हां बि सुम्हो था, ढोर बि थके थो, तव्हां बि थको था, ढोर बि ॼणे थो, तव्हां बि ॼणो था, आहे नी आहे। माना पाण ढोरनि वारा कम त कयूं था न सभु। पोइ जेकॾहिं पाण खे इंसान खे ढोर चऊं त पाण इंसान विड़ी कोन पवंदो, यार तूं मूंखे ढोर थो चवि, या को ढोर आहियां छा भला? पर कहिड़ी ॻाल्हि में फ़र्क़ु आहे तो में ढोर में? सभु ॻाल्हियूं तो में ढोरनि वारियूं आहिनि, पर असां पंहिंजो पाण खे ढोर कोन चवंदासीं। इंसान ढोर कोन्हे। पोइ इंसान ढोर छो कोन्हे? इंसान ढोर इन करे कोन्हे जो हीउ जेको इंसान जो जिस्म आहे न, इन जिस्म में अलाह हिकिड़ी ॿी शइ बि दाख़िल करे छॾी आहे, जंहिंखे पाण वरी रूह चवंदा आहियूं। हमारा मरी पियो, लाशो पियो, उहा छा आहे? उहा जिस्म त पियो, रूह निकिरी वई। माना हिकिड़ी ॿी शइ बि जिस्म जे अंदरि मौजूदु आहे, उहा उनखे पाण रूह सॾंदा आहियूं। ऐं रूह निकिती माना माण्हू ख़तमु, रूह निकिती त माना माण्हू हाणे जिस्म हले पियो हुजे। रूह जो रूह आहे त इंसान आहे, रूह न आहे त इंसान आहे ई कोन। माना रूह ऐं जिस्म ॿई गॾु दुनिया में ऐं ॿिन्ही जो सफ़र दुनिया में गॾु शुरू थिए थो। पर हिकिड़ो फ़र्क़ु अथव, हिकिड़ो सवार ऐं ॿी सवारी आहे। रूह जेका आहे इहो सवार थियो वेठो आहे, ऐं जिस्म जेको आहे सो सवारी आहे, ॿई गॾु गॾु हलनि पिया। हाणे तव्हां माण्हू ॻोठाणा माण्हू मूंखे ॿुधायो त रूह बि आहे ऐं हैवानी असांजो जिस्म बि आहे। हाणे ॿिन्ही मां ताक़तवर कहिड़ो वजूदु हूंदो? ॿिन्ही मां जेकॾहिं असांजो जिस्म ताक़तवर हूंदो ऐं रूह वीचारी ॾुबरी कमज़ोर हूंदी, थकल हूंदी, त पोइ जेको जिस्म हेठां ताक़तवर जिस्म जो वेठो आहे, जेको सवारी आहे, मथां रूह चढ़ियो वेठी आहे, हाणे सवारी खे जॾहिं हणंदो तॾहिं वठी घुमंदसि हुनखे, छोजो रूह कमज़ोर आहे। पर जेकॾहिं रूह ताक़तवर हुजे, जीअं हाणे जुमो जुमे खे विहारां कंहिं घोड़े ते, हीअ त मसाला चंठो मुड़े न, भले केॾो बि हलण घोड़ो छो न हुजे, हिन खां भॼंदो, हिन काबू रखंदो न घोड़े खे, पंहिंजी मर्ज़ी ते कोन हलणु ॾींदो, न गॾु की न खच्चर खे। पर जेकॾहिं तव्हां कंहिं ॾुबरे हमरा खे चओ हलिया तूं खच्चर ते, खच्चर जो वॾो हलड़ जीअं ॿ टिपा ॾींदो हमरा पट ते, आहे कोन ईअं। त रूह ताक़तवर हूंदी, सवार ताक़तवर हूंदो त सवारी करे सघंदो। पोइ हू सवार जेको हूंदो जुमो पंहिंजी सवारी खे वठी वञे त कोन्हे वठी वेंदो। पर जेकॾहिं सवार पाण कमज़ोर हूंदो त सवारी जे लाइ वॾे सलाह वठी वञे। पर हाणे ॾिसो रूह छा आहे, थोरो रूह सां ॻाल्हाए वठूं। रूह छा आहे? असांजे अंदरि जेका रूह आहे उहा खाए कान, फ़रिश्ता खाइनि कोन। रूह जेका असांजे अंदरि सा पीए कान, फ़रिश्ता पीअनि कोन। असांजे अंदरि जेका रूह आहे सा सुम्हे कान, फ़रिश्ता सुम्हनि कोन। असांजे अंदरि जेका रूह आहे सा ॼणे कान, फ़रिश्ता ॼणनि कोन। असांजे अंदरि जेका रूह आहे सा थके कान, फ़रिश्ता थकनि कोन। त पोइ असांजी रूह जो मामिलो फ़रिश्तनि वारो मामिलो थी वियो। असांजी रूह त फ़रिश्तनि जहिड़ी थी वई, जिस्म हैवाननि जहिड़ो थी वियो हलियो, ऐं ॿई वजूद कीअं इंसान में अची करे छा। हाणे रूह छिके पई कहिड़े पासे? उहे सिफ़तूं, उहे ख़ासियतूं, उहे ख़ूबियूं जेके मलाइका में हूंदियूं आहिनि। त मलाइका में कहिड़ी ख़ासियत हूंदी आहे? मलाइका सरासर अलाह ताला जी अताअत आहिनि। मलाइका सिर्फ़ु अलाह जी अताअत वारो कमु कंदा आहिनि। मलाइका सिर्फ़ु अलाह जी रज़ा वारो कमु कंदा आहिनि। मलाइका सिर्फ़ु अलाह जे हुकुमनि जी अताअत कंदा आहिनि, अलाह जे हुकुमनि जी फर्मा बरदारी कंदा आहिनि। त रूह बि चए त अलाह जे हुकुमनि जी फर्मा बरदारी करे, ऐं जिस्म छा पियो चवे? हैवानी। अरे छॾ मिया नमाज़ुनि खे, छॾ मिया रोज़नि खे, कुझु खा, कुझु आराम, कुझु सुकून, कुझु एज, कुझु इज़त। हाणे जिस्म हिकिड़े पासे थो वठी वञे, रूह ॿिए पासे थी वठी वञे, ऐं ॿिन्ही में छिक छिका लॻी पई, ॿिन्ही में विड़विड़ा लॻी पई। हाणे खटंदो केरु? जेको ॾाढो हूंदो, जंहिंजी रूह नेक आहे पर ताक़तवर आहे। रूह त थींदी नेक, उहा ॾाढी आहे, इहो माण्हू नेक आहे, वाह इहो इबादत गुज़ारे, वाह इहो तहज्जुद गुज़ारे था, इहो नमाज़ पाबंदी सां पढ़ण वारो था। इहो केरु? इहो त फ़रिश्तो, फ़रिश्तो। वरी ॿियो हमरा आहे, ठगी हुन में, चोरी हुन में, लालच हुन में, फसाद हुन में, झेड़ो हुन में, खॾो हुन में। अदा इंसान त आहे कोन, हैवान आहे, हैवान तमामु। त माना हुनजो जेको हैवानी वजूद आहे उहो ई हुन में बाक़ी बचियो आहे, हिनजी रूह सभा ॾुबरी कमज़ोर थी वई। इहे ॿई वजूद इंसान जा गॾिया तॾहिं ठहियो इंसान, तॾहिं ठहियो। इनखे असां ढोर कोन सॾंदासीं पाण इंसान खे, छो जो ढोर में रूह कोन्हे, इंसान में रूह आहे। अलाह रब्बुल आलमीन विधी आहे।
खुदा फरमाया न पहिरीं मूं जिस्म पैदा कया, रूह पैदा कयो, पोइ हुनखे जिस्म में विझंदो वेसां। आलम अरवा में मुलाक़ात थी सभिनी इंसाननि जी, सभ खां पहिरीं तख़लीक़ कयो रब्बुल आलमीन सभिनी इंसाननि खे, पोइ इहो रूह अलाह असीं जिस्मनि में विझंदो वियो। हर को इंसान दुनिया में आयो, वरी रूह कढी हमारा जिस्म खे पूरियो, रूह कान मरंदी आहे, रूह मौजूदु रहंदी आहे। हाणे जेका रूह आहे उन रूह खे ताक़त मिले थी त ऐं जॾहिं इंसान न खाए, जो रूह खाईंदी कान्हे, रूह पींदी कान्हे, रूह सुम्हंदी कान्हे, रूह ॼणंदी कान्हे, त रूह ताक़तवर कहिड़ी शइ मां थींदी? जेके शयूं जिस्म खे खपनि उहे रूह खे न खपनि, जेके रूह खे खपनि से जिस्म खे न खपनि। हाणे असां तातियूं कंहिंखे था सॼो साल? जिस्म खे तातियूं था, पोइ जिस्म ॾाढो आहे, पोइ जिस्म गुनाह ॾे खयूं पियो हले। छो जिस्म ते हैवानी वजूद आहे न, हैवानी वजूद माना नाफ़रमानी, हैवानी वजूद माना ख़ुदा जी अताअत खां इनकार। जेका वणे सां खा, जेका वणे सां पी, जेको वणे थो कर, इहो इंसानी हैवानी वजूद इंसान खे चवे थो। हाणे ॻाल्हि सम्झ में अची वई त रोज़े रखण सां छा थींदो? रोज़े रखण सां बुख लॻंदी, जिस्म कमज़ोर थींदो। रोज़े रखण सां उञ लॻंदी, जिस्म कमज़ोर थींदो। रोज़े रखण सां इंसान सुम्हंदो गॾु, जिस्म कमज़ोर थींदो। ऐं ताक़तवर छा पई थिए? ताक़तवर थी पई रूह। ऐं जंहिंजी रूह ताक़तवर थी वई उहो इंसान नेकी जे रस्तनि ते हली पियो। जंहिंजी रूह ताक़तवर थी वई उहो इंसान नेकी जे रस्तनि ते हली पियो। त रमज़ानुल मुबारक जे महीने में हीअ जेके 30 रोज़ा पाण रखूं था त जिस्म खे घटि खारायूं था, रूह इबादत घणी करे थी। त रमज़ान जे महीननि में रूह ताक़तवर थिए थी ऐं जिस्म डुबरो ऐं कमज़ोर थिए थो। रूह ताक़तवर थी वई त इंसान जो नेकी जे रस्तनि ते हलणु सवलो थी वियो। ॻाल्हि सम्झ में आई? जीअं रमज़ान जा 30 रोज़ा रखिया, उनजी रूह ताक़तवर तवानी थी वई, अहिड़ी तवानी थी वई जो हाणे जेको हेठां जिस्म आहे न, जंहिंजो रूह चढ़ियो वेठी आहे, हाणे हुन जिस्म खे जॾहिं ख़बरदार जो तूं पंहिंजी मर्ज़ी ते हले, जॾहिं आउं चवंदुसि ओॾी हलंदे। ऐं ॿुधायो रूह केॾां वठी हलंदी? रूह वठी हलंदी सिधो जन्नत जे रस्ते ते। रूह केॾां वठी हलंदी? सिधो जन्नत जे रस्ते ते। पोइ अलाह साईं सही फरमायो न त रोज़ेदार जन्नत। अलाह साईं छा फरमायो? रोज़ेदार। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया त जीअं रमज़ान जा रोज़ा ईमानी ऐं तसाबे जज़्बनि सां रखिया, उनजी गुज़िरियल ज़िंदगी जा समूरा गुनाह माफ़। त समूरा गुनाह माफ़ थियनि था जीअं इबादत सां। उहा इबादत कहिड़ी आहे? उहा इबादत आहे रमज़ान मुबारक जो रोज़ो। जीअं माण्हू रोज़ा रखिया, उहो अल्लाह रब्बुल आलमीन जी बारगाह मां पंहिंजे लाइ छुटकारे जो सामान खणी निकिरे थो। अल्लाह ताला खां दुआ था कयूं, अल्लाह तबारक तआला असां जेके रमज़ान मुबारक जा रोज़ा रखियासीं, इन्हनि सभिनी रोज़नि खे पंहिंजी बारगाह में क़बूलियत जो शर्फ़ अता फरमाए। या रब सुंजलाल, इन्हनि रमज़ान मुबारक जे रोज़नि जे नतीजे में तो असांजी रूहुनि खे तक़वी अता फरमा, सग अता फरमा, मज़बूती अता फरमा। ही जन्नत जे रस्तनि, तुंहिंजी रज़ा जे रस्तनि ते हलण में असांखे उहा ताक़त अता फरमा जेका रूह जी ताक़त जो बाइस बणे। या रब सुंजलाल, तूं असांखे गुनाहनि जे रस्तनि खां बचा, नाफ़रमानी जे रस्तनि खां बचा, बुरायुनि ऐं बदकारियुनि जे रस्ते खां बचा, नाफ़रमानी जे रस्ते खां बचा। या रब सुंजलाल, तूं असांजे ईमाननि खे पंहिंजे नूर सां मुनव्वर फरमा, असांजे सीननि खे पंहिंजे नूर सां मुनव्वर फरमा। या रब सुंजलाल, तूं असांजे रोज़नि खे कमज़ोर इबादतुनि खे या रब सुंजलाल असांजी कमज़ोर इबादतुनि खे पंहिंजी बारगाह में क़बूल फरमा। या रब सुंजलाल, हिन ॻोठ जा समूरा रोज़ादार जेके हिते वेठा आहिनि, उन्हनि सभिनी जा रोज़ा पंहिंजी बारगाह में क़बूल फरमा। जिन रोज़ा न रखिया उन्हनि सभिनी खे रोज़ा रखण जी तौफ़ीक़ अता फरमाइनि, नाफ़रमानी खां बचण खां जी तौफ़ीक़ अता फरमाइनि, कुफ़र जे कम खां बचण जी तौफ़ीक़ अता फरमा। या रब सुंजलाल, तो हुकुम ॾिनो आहे रोज़ा रखो, तुंहिंजे हुकुम खां जेका इनहराफ़ी आहे, सा बग़ावत आहे, सा बग़ावत आहे। रब सुंजलाल, तुंहिंजे बग़ावत खां असां सभिनी खे बचा। ए रब सुंजलाल, इन बाग़ियानी रविश खां असांजे घर जे हर बच्चे खे, हर ॿार खे, हर औरत खे, हर मर्द खे बचा। असांजे हिन पूरे ॻोठ जी आबादी खे हिन बग़ावत जे रस्ते खां बचा। हिन ॻोठ जे हर फ़र्द खे, हिन आबादी जे हर फ़र्द खे, हिन इलाइक़े जे हर फ़र्द खे, हिन शहर जे हर फ़र्द खे, हिन पूरे पाकिस्तान जे हर फ़र्द खे ख़ुदा जे हुकुमनि जो ताबे ऐं फर्मा बरदार बणा। या रब सुंजलाल, गुनाहनि जी सोचुनि जो ख़ात्मो अता फरमा। तोसां सभिनी खे नेकी जे रस्तनि ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमा, नेकी जा अमल पंहिंजी बारगाह में क़बूल फरमा। रमज़ान मुबारक जो महीनो असांखे अता कई, पंहिंजी रहमतुनि जो महीनो असांखे अता कई, पंहिंजी मग़फ़िरतुनि जो महीनो असांखे अता कई, ऐं जहन्नम खां छुटकारे जो महीनो असांखे अता कई। या रब सुंजलाल, असांखे जहन्नम खां छुटकारे जो सर्टिफिकेट अता फरमा। सल्लल्लाहु तआला अला ख़ैर ख़ल्क़ी मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि अजमईन, आमीन बिरहमतिल्लाह।